अस्सलाम वालेकुम क्लास। मां आहियां इमरान अली। तव्हां ॾिसी रहिया आहियो सिंधी एडू ब्रेन। अॼु असीं कैनामेटिक्स जा अहम MCQs हल कंदासीं जेके JST टेस्ट लाइ अहम आहिनि। त हमेशह जीअं पहिरियों तव्हां हिन वीडियो खे पॉज़ करे ही MCQs तव्हां पाण हल कयो, पोइ बाद में इन्हनि खे हल कयूं था, ॾिसूं था तव्हांजा घणा सही वञनि। सो लेक्चर खे पाण स्टार्ट कयूं था। ही लेक्चर असांजो फर्स्ट पार्ट आहे। कैनामेटिक्स सां रिलेटेड असां सेकंड पार्ट भी खणी ईंदासीं। क्वेश्चन नंबर 1, विच स्टेटमेंट इज करेक्ट अबाउट रोटेटरी मोशन? रोटेटरी मोशन जे लाइ ही इन्हनि मां कहिड़ो स्टेटमेंट करेक्ट आहे? ए, ऑल पार्टिकल्स मूव इन द स्ट्रेट लाइन। बी, ऑल पार्टिकल्स मूव डिफरेंट डायरेक्शन randomly. C, all particles move in circular path around axis. D, object does not move. हाणे ॾिसो स्टेटमेंट रोटेटरी मोशन लाइ आहे। असांखे ख़बर आहे रोटेटरी मोशन जे लाइ जेका पार्टिकल्स हूंदा आहिनि उहा कंहिं सर्कुलर पाथ ते मूव कंदा आहिनि। सो हिते ऑप्शन असांखे सी मिले थो। क्वेश्चन नंबर सेकंड, अ वाइब्रेटिंग स्ट्रिंग ऑफ अ गिटार शोज। गिटार जी जेको वाइब्रेटिंग स्ट्रिंग आहे उहो कहिड़े मोशन खे शो करे थो? ए, ट्रांसलेटरी मोशन। बी, रोटेटरी मोशन। सी, रैंडम मोशन। डी, वाइब्रेटरी मोशन। ॾिसो वाइब्रेटिंग स्ट्रिंग यानी कि हिते लफ़्ज़ भी वाइब्रेटिंग स्ट्रिंग कई त हिते ऑप्शन असांखे डी मिले थो, वाइब्रेटरी मोशन। क्वेश्चन नंबर 3, अ रोलिंग व्हील ऑन रोड shows A, only translatory motion. B, only rotatory motion. C, both A and B. D, vibratory motion. हाणे रोलिंग व्हील आहे, हिकु त उन में रोटेटरी मोशन भी अची वियो ऐं ॿियो हिन में ईंदो आहे ट्रांसलेटरी मोशन। छो जो सिधो रोड ते हले थो त ट्रांसलेटरी मोशन भी ईंदुसि। हिन में ॿिनि नमूननि जा मोशन ईंदा, हिकु ट्रांसलेटरी मोशन ऐं रोटेटरी मोशन। त ही ॿई टाइप्स जा मोशन इन व्हील्स में हूंदा। सो हिते ऑप्शन असांखे सी मिले थो। क्वेश्चन नंबर 4, when an object is change its velocity at same rate में वो पंहिंजी वेलोसिटी खे चेंज करे थो, then एक्सीलरेशन, उनमें एक्सीलरेशन छा हुजे? ए, यूनिफॉर्म। बी, वेरिएबल। सी, जीरो। डी, ऑल ऑफ देम। जॾहिं भी वेलोसिटी में चेंज सेम रेट में ईंदो आहे त उन में एक्सीलरेशन यूनिफॉर्म हूंदो या कांस्टेंट एक्सीलरेशन हूंदो। सो हिते कांस्टेंट एक्सीलरेशन आहे न, हिते आंसर आहे ए, यूनिफॉर्म एक्सीलरेशन। क्वेश्चन नंबर 5, if an object covers equal distance in equal interval of time, then its speed. इक्वल डिस्टेंस कवर करे तो इक्वल इंटरवल ऑफ टाइम यानी कि वक्त जे बराबर लम्हनि में बराबर मुफ़ासिलो तय करे थो त उन जी स्पीड छा हुजणु खपे? ए, वेरिएबल। बी, यूनिफॉर्म। सी, पॉजिटिव। डी, जीरो। सो हिते इन जी स्पीड थींदो यूनिफॉर्म। क्वेश्चन नंबर 6, द रेट ऑफ चेंज ऑफ वेलोसिटी इज कॉल्ड। वेलोसिटी जी रेट में चेंज अचे तो उनखे छा चवंदा आहियूं पाण? ए, एक्सीलरेशन। बी, स्पीड। सी, मोमेंटम। डी, डिस्प्लेसमेंट। जॾहिं भी वेलोसिटी में चेंज ईंदो त उनमें प्रोड्यूस थींदा एक्सीलरेशन। तो हिते आंसर ए आहे, एक्सीलरेशन। क्वेश्चन नंबर 7, द शॉर्टेस्ट स्पेस बिटवीन टू पॉइंट्स इज कॉल्ड। ॿिनि पॉइंटनि जे विच में शॉर्टेस्ट स्पेस खे छा चइबो आहे? ए, स्पीड। बी, डिस्टेंस। सी, वैक्यूम। डी, डिस्प्लेसमेंट। सो हिते ऑप्शन डी, डिस्प्लेसमेंट। क्वेश्चन नंबर 8, अ बॉडी produced negative acceleration, then its final velocity छा थियणु खपे? कोई बॉडी आहे उन में नेगेटिव एक्सीलरेशन प्रोड्यूस थिए थो त उन जी फाइनल वेलोसिटी छा हूंदी? ए, नेगेटिव। बी, पॉजिटिव। सी, जीरो। डी, कांस्टेंट। सो हिते फाइनल वेलोसिटी पॉजिटिव रहंदो। कोई भी बॉडी आहे खणी उनमें नेगेटिव एक्सीलरेशन पैदा थिए थो त उनजी फाइनल वेलोसिटी हमेशह ही पॉजिटिव हूंदी। क्वेश्चन नंबर 9, वेलोसिटी इज अ वेक्टर क्वांटिटी। असांखे ख़बर आहे वेलोसिटी एक वेक्टर क्वांटिटी आहे बिकॉज छाकाणि त ए हैविंग डायरेक्शन, उनखे डायरेक्शन आहे। बी, हैविंग मैग्नीट्यूड या मैग्नीट्यूड अथसि। सी, हैविंग यूनिट, उनखे यूनिट आहे। डी, ओबेज वेक्टर लॉज। तो हिते ऑप्शन आहे डी, ओबेज वेक्टर लॉज।
कोई भी क्वांटिटी वेक्टर लॉज के ओबे कंदो त उन्हीं के असां चवंदा वेक्टर क्वांटिटी। क्वेश्चन नंबर 10 द रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड। जॾहिं भी डिस्प्लेसमेंट जी रेट में चेंज अचे उनखे छा छॾींदा आहियूं पाण? ए वेलोसिटी, बी स्पीड, सी एक्सीलरेशन, डी टार्क। जॾहिं भी डिस्प्लेसमेंट में चेंज ईंदो उनजी रेट में चेंज ईंदो उनखे पाण चवंदा आहियूं वेलोसिटी। क्वेश्चन नंबर 11 व्हाट इज फार्मूला ऑफ एक्सीलरेशन। एक्सीलरेशन जो फार्मूलो छा आहे? ए इनिशियल वेलोसिटी माइनस फाइनल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम, बी फाइनल वेलोसिटी प्लस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम, या सी फाइनल वेलोसिटी माइनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम, या डी फाइनल वेलोसिटी माइनस इनिशियल वेलोसिटी। सो इथे एक्सीलरेशन जो फार्मूलो आहे फाइनल वेलोसिटी माइनस इनिशियल वेलोसिटी डिवाइडेड बाय टाइम। क्वेश्चन नंबर 12 इफ वेलोसिटी इज यूनिफॉर्म देन एक्सीलरेशन। जेकॾहिं वेलोसिटी यूनिफॉर्म आहे त एक्सीलरेशन छा हुजे? ए कांस्टेंट, बी वेरिएबल, सी नेगेटिव, डी जीरो। जेकॾहिं वेलोसिटी यूनिफॉर्म आहे इट मीन्स वेलोसिटी में कोई चेंज नथो अचे। जेकॾहिं वेलोसिटी में चेंज नथो अचे त एक्सीलरेशन जीरो हूंदो, हुन में एक्सीलरेशन प्रोड्यूस ई न थींदो आहे। एक्सीलरेशन तॾहिं प्रोड्यूस थींदो जॾहिं वेलोसिटी में छा ईंदो आहे? चेंज ईंदो। त क्लास ही हुआ कुछ काइनेमेटिक्स सां रिलेटेड असांजा बेसिक एमसीक्यूज। छो जो ही टॉपिक असांजे जेएसटी टेस्ट जो हिस्सो आहे ऐं हिन जी असां नेक्स्ट पार्ट खणी ईंदासीं। उनमें मोस्टली असां न्यूमेरिकल रखंदासीं, यानी कि उनमें असां प्रॉब्लम रखंदासीं। अॼोको लेक्चर असांजो हिते कंप्लीट थियो। अल्लाह हाफ़िज़।